सुणै के? के सै? हाँ, तो चाय कोनी पुचाई तन्नै, के बात होगी? चाय चढ़ाई सै इब। बात के होती? तन्नै बेरा ही सै, बहू के आसंग कोनी, हो गया होगा सिर में दर्द। उठी ना यार। उठी ना सै। टिंगर भी भला कोनी। मारी होंगी डांट। आजकल आली अब डांट उठे तो हाथ कोनी। पे तू घेर का भी करके आई सी, मैं तो सोचा बहू ने चाह बना राखी होगी। ये ब्याह की उम्र है तेरी काम करण की, के के करेगी तू? तो काम तो करना ही पड़ेगा। बैठी क्यूकर रहूं तो? पड़्या दिखै सै मन्नै तो यो। बता। या भी थोड़ा सोच ले तो ठीक सै। जब मैं ना सोचे, बेरा कोनी के जाण गेड़ा आ रहा सै। के जाण गेड़ा आवा था? सिर का दर्द में चढ़ जाए बुखार है ले, या तो होगी गोचरी। कि तू भी कह दे तो सर का दर्द हो गया, बुखार हो गया, काम चल जाएगा, कौन करेगा? तो मेरे तो कहीं सरदा कोनी, इसके तो कहीं सर ज्या सै। मैं कौन से कुआं में पड़ूं? 9 बज रहे सैं, लोगां दो दो बार चा पी ली, मन्नै एक बार भी ना मिली सै, बना लिया। बस एक रट्टा पकड़ राख्या सै, मन्नै चा कोनी पी सै, लोगां तो चार बार पी ली, चढ़ा राखी सै, अर ल्याऊं सूं, उठा उस भी राख लिया कर किमे। सवेर पहला रोटी तो भावै कोन्या, चाय अच्छी लागै सै। क्या हो गया है? ठीक सै के? क्या हो गया रे? माए, ले रीना का फोन आ रहा है। हेलो। राम राम माँ। राम राम बेटा, रोवै क्यां तै सै? रोऊं ना तो के करूं? तो किमे होया भी होगा। जीणा हराम कर राख्या माँ मेरी आड़ै जिठानी ने। न्यू कर, रो ना ना, मैं तेरे भाई ने भेजूं सूं, लेके आ जाएगा। माँ। हाँ। उड़े कड़े बुलाओगी मन्ने? तन्ने तो बेरा है मेरी भाभी सै जिसी। बेटी पड़ी रहेगी या, हम तो जीवां सां ना इबे, मैं बैठी सूं। Our new मेरी बेटी रोंदी कोनी देखी जा। तो माँ, बेटी ने तो किते भी ठिकाना ना रहा तेरी ने, ना सासरे में, ना पीहर में। ए, क्यों? मर जूंगी मैं। क्यों मर जाएगी बेटी? अब क्यों बोलण लग रही तू इसी सी बात? सबका पिंडा छूट जाएगा आड़े, मन्ने सारे न्यू कह जा, निर्भाग सै तू, म्हारे छोरे ने खागी, म्हारे छोरे ने खागी, बता माँ। हाँ। मन्ने खा लिया के वो? तन्ने क्यों खा लिया बेटी? उसके सासू इतने दिन के थे, न्यू कहा करें जिसका जवाई मर जाए वो निर्भाग हो सै। हम ही सां निर्भाग। अब तू न्यू ना करे बेटी। तो तन्ने बेटी ते जन्म दे दिया, मैं निर्भाग सूं। ना ना बेटी, तू अपने आप ने न्यू ना कोसे। अर चुप हो जा एक बार, मेरी जाम्योड़ी है ना, तू रो मत बेटी। मरदी हाणी भी न्यू डर लागे माँ, न्यू कहेंगे इसी बेटी जामी, देख गोली फांसी खागी, म्हारे और भीतर में कलंक लगवागी। अरे ना, बस बेटी कोनी सुणे जाए हैं बोल, ये तू हो जा चुप। एक बार भी नहीं सोची मरण तै पहले कदे की जा लूं। रो ना ना, ठीक सै तू चुप हो जा, और मैं भाई ने भेजूं सूं, चुप हो। सुण सै के? ठीक सै माँ। ठीक है बेटा। भेज दिए, कोनी रह जाता मेरे पाड़े। ए, मैं भेज दूंगी। तेरे में किमे हो गया तो मैं क्यां में बड़ूंगी? ठीक सै माँ। ठीक है। काट इस फोन ने। अरे भाई। क्या हो गया माँ? वो की था? हाँ। वो उसकी दुरानी कोनी के चंडाल? हाँ। वो फांसी लगा रही सै अक तू अपने खसम ने खागी, तू निर्भाग सै। अरे इसमें इसका के खोट सै? भगवान ने सास से इतने दिन के घाल राखे सैं, बता। इसने मारया सब। Our new कर, जा, और छोरी लेके आ जी। भाई, छोरी ने लिया भाई। रोंदी ना देखी जा भाई, भीतर पाट्या सै आज मेरा। ले आऊंगा मैं। करड़े काम हो गए। अरे। मतलब मेरी बेटी क्यों खावै थी उसने? जो कल मेरी बेटी मर जाए तो बता उसका के वो था, हम न्यू कहां तुम्हारी छोरी मार दी थमने। हैं? वो इसी से बोलण लाग रही वा। अरे वा तो न्यू समझ ले अक तेरी जिठानी सै, इसका दुख दर्द किमे तो, वा लुगाई सै, घम चक्कर सै वे। उनमें दिमाग सै कोनी। कोने देख के राजी, करड़े काम हो जा सै। बहुत होली बस। न्यू बेरा सी इसने काट दियां। जा तू, और घर बार पर कब्जा कर लियां। चले जाऊं, वा कित जा रही है रे? भाई सुत्ती सै वा। बेगन हो गया भाई इस लुगाई का आगे भी। बेटा आराम तै बात करिए, लड़ाई ना करिए। छोरा, अरे। ओए भाई रे। वो कसू कसकी मन्ना देखै, उठण का टाइम होया कोनी के तेरा? किसका फोन था? मेरी बेबे का फोन था। के कह थी बुआ? के कह थी, रोण लाग रही थी। उसकी दुरानी जिठानी ने किमे कह दिया होगा। उससे कौन के कह सके है? उसके तो डोंडरे पूरे कोनी होंदे। अच्छा, जो उसके लाग रही ना, उसे ने बेरा सै डोंडरे पूरे कोनी होंदे। तो तू इब के चाहवै है? मैं बेबे ने ल्याण जाऊँ हूँ। कोनी ल्याणी? अरे जिंदगी भर खातर कोनी ल्यांदा ना, दो चार दिन खातर ल्याऊँ हूँ, माड़ा जी और ढाल हो जाएगा। जी और ढाल हो जाएगा, इसा उसके के हो रहा सै? हैं? उसके हो रहा है ना, के तो वाए जाणै अर के हम जाणां, तू के जाणे इन बातां ने? पर भगवान ने मंजूर था, वो हो गया। इब तुम उसके पाछे ही पड़े रहोगे, उन्ने आड़े राखोगे? अच्छा, तन्ने तो जमा ए छोटी सी बात लागी। वो उसका जीवन साथी था, उसका घर आला था। हाँ तो फिर हम के करां इसमें? इब मर गया, मरा गया, हैं? आड़े क्यों छापा ल्याके पाले? मैं नहीं पूछूं, घणी फालतू बात तो करे ना। मन्ने जाणा छोरी के, अर खड़ी होके काम कर ले, माँ कन काम कोनी होंदा? क्यां तै, आड़े बांगा हो रह्या तेरी माँ का? अरे तू सारी बार तू सर पे क्यों चढ़ी रहा करे सै? मेरी बात सुन ले, ल्यावे तो है, एक आध दिन खातर ल्याइए, कदे आड़े ल्या के नै बैठा दे, मेरे पे नहीं उठेगी। बस घणे दिन कोनी डटे छोरी, 4-5 दिन डटेगी, 4-5 दिन उठे डट आया करेगी, 2 दिन आड़े डट जाया करेगी। अरे न्यू आणा जाणा रहेगा ना। तो कोई जरूरत कोनी न्यू आणा जाणा, अपणा घर बसा लेण दे उसने, ठीक है? उन छोरी नै आड़े राखे जाओगे, ढूंढ कोनी बसै न्यू। ठीक सै, नहाण की सलाह थी, न्यू सोचूं था लतड़े बदल ल्यूंगा। के बात है, ससुराड़ में जा सै? और कोनी बदलदा, कोनी नहांदा मैं तो, ठीक सै। और बात सुण, घेर में चली जाइए, वो चाट एक कप चाय बना के दे दे पहला, सर में दर्द करती है। पता ही और दाना आके बैठा गाड़ है, मन्ने फूटी आँख अच्छी नहीं लागती, भुंडी शक्ल की, तोबा सी। तेरा तो खाज करी जा, आच्छा चैन हुआ सै। आच्छा चून मिला था, नुक्कड़ की निशानी छोड़ आई। फूफा, राम राम। राम राम प्रदीप, राम राम। ठीक सै? ठीक ठाक मैं तो। अशोक घर नै है? भाई, अशोक तो घर नै कोन्या, रीना ल्याण जा रहा सै। अच्छा। हाँ। हाँ भाई, होगी तेरी पढ़ाई पूरी? मेरी तो पढ़ाई पूरी हुई नै 1 साल हो गया फूफा। फिर फार्म फुर्म भरया कर भाई, तेरी तो हाइट हुट अच्छी सै, किते लाग जाएगा। ना, मन्ने नौकरी नाकरी कोना करनी। ये सारी हाण मेरी माँ गेल पड़ी रहे, न्यू कह आ जा भाई, तेरी बुआ के भतेरे साल रह लिया। इब सोचूं हूँ उड़ै जाऊँ, के आड़े रहूँ। इब उरै धर्मेला इतना इकट्ठा हो रहा है कि जिसका कोई हिसाब नहीं, छुटदा ही नहीं हो। भाई न्यू सै, तेरी बुआ ने पढ़ाया सै, लिखाया है, आड़े राख्या सै, नौकरी लाग गया ना, तेरी बुआ का नाम ऊंचा हो जाएगा। देख, न्यू कह देंगे ओड़े थारा गांव में बुआ नौकरी लगा के सरकारी जीव घाल लिया सै, बड़ाई हो जाएगी इसी गांव की। तो हैं? फूफा, बात भी रखी है, वो मेरे बाबू ने भी तो झटका झटका मार गया, नहीं बड़ा काम सुनवाना पड़ेगा जाके, के करूँ? अच्छा रे। हाँ, पहला तो न्यू था खेत का काम देख लिया करदा, हैं? भाई, ये जाड्डा में है ना, ये झटके आले काम बणाए साडा टेक आले भाई। न्यू तो ठीक सै ना फिर ही बे। ना, उस ठीक ठाक सै, कोई दिक्कत कोनी है, लेकिन वो काम तो कोनी बणा ना जो पहला शरीर कह्या करया करदा। भाई, या बात तो सही कह सै, करड़े काम हो जाए, हाँ भाई। तो कै बजे आओगा फूफा वो? भाई, आओगा ना, फोन करवा दूंगा भाई तेरे धोरै। और के, मेरे फूफा नै काम सै उसतै, बैंक बुंक में गल्ला जांदे होंगे, तो ये चल्या जागा साथ में, तो इसने साथ में जाना है, को गवाही गुही के ऊपर साइन सुइन करने होंगे। भाई, घाल दूंगा उसने। ठीक सै? हाँ, ठीक है फूफा। प्रदीप, फिर तू चाह तो पीवै कोन्या, आजा, गौ माता तो प्यारी, आजा, तेरे दूध घाल देंगे, गर्म कर देंगे, आजा। कोई दिक्कत कोन्या फूफा, इब रोटी खा के आया था। भाई, बेरा है ना भाई, कदे कह दूं, जिबे न्यू कहोगा। चल भाई, ठीक सै, छोरा बहुत सुधा सा, अच्छा छोरा सै। हैं? रामा कृष्णा, एक दिन भी कोन टालदी, किते मिल जा जिबे फूफा, राम, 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 राम। भगवान सरकारी नौकरी और मिल जानी, इसने मौज हो जा। ले आऊं सूं पानी तेरे खातर। आ जा बेबे। माए। हाँ बेटा, आ गया। माँ। हाँ बेटा। बस। हाय, ये भी क्यों रोवे है? तेरा आगे अच्छी अच्छी सुनाई थी ना ताई? हैं? तेरी सासू ताई, तेरी जेठानी ताई। तो भाई, मैं तो नाटूं थी, क्यों सुनावे? वे फेर उड़ै जांदे के साथ मेरे सिर पर चढ़ेंगे कि भाई सिखा के ने बुला लिया तने। सिखा के क्यों बुला लिया? दिखदा कोनी छोरी का के हाल बना रख्या सै। यो तो उल्टे काम करया करे। बस। रुक जा रे, उल्टे काम करया करे। माँ, वो प्रदीप का फोन आया था, मैं तो उस धोरै जाके आऊँ। और चाय बना दे छोरी खातर। चाल दे, बना दूंगी। राम राम भाभी। और ये राम राम। ना न्यू बता, इसती तो कहेगी तो ये तो ल्यावेगा। तेरे में खुद में दिमाग कोन्या, अक तू के करण लाग रही सै? पार तो ओड़े ते पड़ेगी। अड़े के कहण लाग रही सै? ठीक कहण लाग रही हूँ, के गलत कहूँ मैं? न्यू बेटी ने छाती कै लाए तो काम चाल जाएगा? हाँ, चाल जाएगा। न्यू ढूंढ ना बसण दिए इसका। ठीक है? के बस रहा ढूंढे? बसण ने के रह रहा भाभी, मेरे तो रे, मेरा तो उजड़ा ही पड़ा। बैठ जा बेटी, बैठ। तो फिर उजड़ा पड़ा तो म्हारे ऊपर क्यों बोझ बने बेबे तू? ना भाभी, मैं किसे पे बोझ कोनी बनती। आज के बात होगी? ये बात होवे थी, ला ले ने छाती के। चाह के घूंट प्यावे सै तो प्या दे, लाग गई सेठना सुनाण ने। तो नाटूं थी ना माँ, मन्ने मत बुलावे। बेटी, इसकी तो आदत सै, और आदत आली की आदत ना तो जाए। माँ, या आदत तो मन्ने उड़ै झेलनी पड़ रही है, या ए, आदत। रो ना। हम आपे रो रो के तो नाक फुड़ा ली तने। बैठ चले। उरे ना जा, उरे ना जा। तो बाबू न्यू बता दे, मेरा के खोट सै? सारे के मन्ने ही सुननी पड़े है ये। ये खोट म्हारा नसीब का सै और तेरा नसीब का सै। यो सा खोट है। न्यू कहे, तन्ने घाल लिया म्हारा छोरा, बता। मन्ने न्यू कही थी उसते, तू मोटरसाइकिल ठा के ने रात ने लिकड़ जिए। रो ना बेटी। बन जा, न्यू से ना बेरा हो सै। अरे कोई समझदा तो कोनी बाबू। ए, मैं समझूं सूं, मैं जामण आली सूं। अर इस माँ ने पूछ के देख, जिसकी बेटी दुखी हो, उसकी माँ के मैं के बीते सै। बुढ़ापे में थारे टूकां के भी राले पड़ जाएंगे। किमे लाले? ये बता, म्हारी चाल सै बेटी, चिंता ना कर तू। ए, बना देगी के चा? आ कोन्या बना। इसकी ना सै। देख क्यूकर खड़िया में लिकड़ा दिखा। बस ले ले पानी, मैं आपे बना देंगी। मेरे के टूट रही सै। किसे ने सही कही है माँ, बेटी का कोई ठिकाना नहीं होंदा, ना पीहर की रहंती वा, ना सासरे की रहंती वा, ये कहानी मेरी गेल हो रही है। ऐसी बात क्यों करे सै? क्यों कोनी रहंदी पीहर? समझा दे ना इसने। हम रहे, तेरे माँ बाप है, के मर गए? के फायदा है बता उरे बुलाई का? बुढ़ापे में तो माँ बाप की कदर न्यू दौड़े, इसी दौड़े रो थी बता। बेटी, न्यू बुलाई सै उरे, अक थोड़ी बहुत किमे बोलेगी, हंसेगी, मन सोरा होगा। आए माँ पे न्यू रोई जागी। न्यू न्यू बोल्या करै, आंदे के साथ न्यू स्वागत करा करै, ज्यूकर मेरी भाभी ने करया मेरा। तन्ने बेरा सै ना किसी सै। बस। तेरी माँ की साए सै। अरे तेरी माँ रही बावली, बीसा बरगी है एक। तन्ने किस चीज की जरूरत सै? अर भाई रहे तेरा राम जी सा। भाई की कड़े चालती होगी माँ, भाई ने भी दाब के राखती होगी। भाई का ना बोला या, या पाछे ते बड़ बड़ करे सै। दो न्यू उनका काट दे, दो न्यू उनका काट दे। अर बस, ल्या, मैं न्यू कर ले, दूध ताता कर ल्याऊं, ल्या। तो रो ना, बस, बस बेटा, रो ना। माँ बाप की दाड़े में रोया करे। बस, रोते कोनी देखी जांदी, बस। बस बेटी, रो ना। स्याणा, छोरी बुला तो ली उरे, अर जै न्यू रोई जागी तो क्यूकर काम चलेगा? छोरी ने घर ने पा कोटे क्या ना, जै पहला उस बहू ने कलहबाजी कर दी। तो या तो अशोक ने देखनी चाहिए, अक बाहण ने लेके आया है, जै न्यू सुनाओगी तो ओड़े में अर उरे में फर्क के रहा फिर? बेरा कोनी। ये ताने तो मिले नहीं करते ओड़े। हैं? अरे कड़े जी धराओगी, न्यू तो बता दे मने। अरे जिसका लागे सै उसने बेरा सै, हैं, किसी में बने। ये आपणी छोरी बनेगी। अर जब मैं भी न्यू रोण लाग जाऊंगी, तो मेरी बेटी तो डटाई कोनी गी। कि यो दुख थोड़ा के इसने पहाड़ टूट रहा है इसके ऊपर, इन्हें बंधवानी तो चाहिए धीर। अर या भर भर ताने मारण लाग रही। तो स्याणी के करां, चाल तो कोनी अपनी, ज्यादा कहांगे छोरा इसने पीट देगा और या जिसे दिमाग की सै बैग ठा के चली जाएगी। मैं तो न्यू कहूँ स्याणा, कोई सुणदा गिणदा हो तो जमाई ना मरियो किसे के भी। भगवान मन्ने ठा ले रे, मेरे जमाई के बदले। मेरी बेटी ने तो ये दिन ना देखने पड़ते। स्याणी फिर के करां, यो दुख तो कर्मां में लिखा गया और यो दुख झेलना पड़ेगा। स्याणा, आप ही माँ बाप सां, अर अपना बेटा बेटी के कर्म आप ही खुद बदलांगे, क्यों नहीं बदले जांगे वे? के कहण आई है तू? कुकर कर्म बदल देगी, बटेऊ के उल्टा आ जाएगा इब। बटेऊ तो उल्टा कोनी आवे, और तो टोह सको ना। क्यूकर जिंदगी कटेगी इसकी, गोदी ना आंगली। मन्ने तो स्याणी इस बात की काली ही कोन्या। मन्ने रीना ते बात करी थी, छोरी नाटगी, बोली, "बापू ब्याह कोनी करवाऊं, कड़े मरूं मैं, दुख तो मेरे पे भी कोनी देख्या जांदा।" रोण की जरूरत कोनी, डेट बण, अर उस दिनां ने याद कर जिस दिन कुंवारी थी, अर आप न्यू कहा करदे, अक छोरा देखांगे, जिद किसने हाँ भरी थी, जिद भी न्यू कहा थी, "ना माँ, तन्ने छोड़ के ना जाऊं, ना माँ, मेरे बाबू ने कोनी छोड़ूं मैं।" आप ही ने रिश्ता भी करया, छोरी ब्याही भी अर गई भी ना, तो कोई बालक न्यू ना कहा करे कि मेरा ब्याह कर दो, मैं सासरे जाऊंगी। ये माँ बाप ने देखनी होया करे। ठीक है स्याणी, कुकर कटेगी छोरी की उम्र। मर जाएगी जीते जी, खा खा के इसे ताने। अर कौन सी जगह तो सुख होना चाहिए? और क्या? पीहर में, सासरे में कोई तो हो, मेरी बेटी का तो कोई कोन्या। कोई क्यों कोनी? बेगन हो रहा है, घर में पांदर थी टूक कोनी, लेकिन कलेश है। चाहे कोई यहाँ कर लियो चाहे। अरे के बात होगी? एकला बैठा बैठा बतलाण लग रहा है। प्रदीप, बस क्यां ही में मन कोनी रहा भाई। बटेऊ मरे पाछे इब छोरी घर ना आ रही है, अर म्हारे वा रांड इसी है, उसने जमा देख के राजी कोनी। भाई, ये छोटी मोटी बात हर घर में है। Our new कहा करें, यो जीना मरना भी सबका गैल लग रहा है। इब के करां भाई, अपना तो हाथ में सांस कोन्या थे उनके। अरे न्यू को भाई, कोई चातर टाबर हो ना, तो भी न्यू सोच ले, वा शरीफ छोरी, अर उसकी देवराणी, जेठाणी, उसकी सासू इतनी तंग राख्या करती। अर भाई, मैं ल्याया घर नै, अर इब घर नै डंडा बाजै है। घर नै तो यार गलत ए जूत बजा रख्या है, इसे घर में तो पैदा हुई होगी वा। अरे, उसका आड़ै सै के कोनी, सब किमे है, हैं? माँ उसकी रही, बाबू उसका रहा, भाई उसका रहा। न्यू कहा करै सैं के दुख तकलीफ बेरा नी किसके जीवन में आ जावै, ठीक है? तो ये थारा परिवार का यो फर्ज बणै है कि तम उसका साथ द्यो। या थोड़ी है कि मतलब धक्के मार दिए, अच्छा बुरा भला कह दिया, फिर फायदा क्या होया पीहर का अर सासरे का? इब बता, मन्नै न्यू भी कह ली, मखा 2-4 दिन छोरी आड़ै रह जाया करेगी, 5-10 दिन उठै जाया करेगी। बोले, क्यों जाया करेगी, क्यों आड़ै रह लेगी, इसका के आड़ै है? और इब न्यू बता, उसका सहारा छूट गया, हैं? उसका जीवन साथी ना रहा। आज मेरे साथ तो बालक बुलक भी कोनी होगा इन्हां के। ना, कड़ै, ब्याह नै सारे 8-10 महीने होए थे। भाई, यो तो करड़ा रासा बन गया, जिंदगी खराब होगी। जिंदगी भाई न्यू कह्या करें, माणस बीमार हो जाए ना, बीमार तो एक होवै, अर ऊपरले घणे बीमार होया करें, बस वाहे बन रही है। अच्छा, तू न्यू बता, तू आज ठाली ठाली किस तरह है? भाई, मैं तो अपनी समस्या लेके आया था तेरे धोरै, मखा किमे न किमे समाधान पावैगा, लेकिन तू अपनी समस्या में घिर रह्या है। कोई बात ना भाई, मैं तो किसी और तै बूझूंगा फिर। के समस्या के है, बताओ ना, क्यों पूछा किसी और तै? तू मेरा किमे लगदा कोनी? यार, बेरा है, इब तन्नै बेरा सारी राम कहाणी का कि मेरी बुआ नै मेरे खातर बहुत किमे करया है। सब किमे करया है, बहुत किमे के। तो इब 6-7 साल उरै रह्या हूँ, थारे गेल्या भी भाईचारा आण जाण सबकी गेल्या हो गया। तो इब माँ न्यू कहै कि तू उरै आ जा, उरै काम कोनी चालण लाग रह्या भाई। तो इब मैं कुकर करूँ यार, ना तो मैं माँ तै नाट सकदा, अर ना मैं बुआ तै न्यू कह सकदा कि मैं तो उड़ै जाऊँगा। देख प्रदीप, तेरी माँ तै कह दे, मेरे कन कोनी आया जा, 5-4 महीने और डट तू रहे। यार, तन्नै हो रहा, मेरे पे भीड़ पड़ रही है। बेशक ना तू, तेरी बुआ दूसरा कोए तै ब्याह राख्यो, फिर भी मेरा घर ताईं आण जाण है। अर तन्नै न्यू जमा धर्मेला इतना खिंडा दिया, एक टाइम भी दर्शन नहीं होने तेरे, रोटी अच्छी ना लागे। परवीन तो न्यू कहवै था, न्यू ल्या भाई, तू चल्या जा अपणे घर नै, उरै कै दिन रहोगा, तेरी बुआ के बालक ऊपरा नै होए रहे, आपे संभाल लें काम नै। किमे कोनी, असली है वह। अर तू धमका दे है ना, तो डर ज्या सै। अर तेरे फूफा का तन्नै बेरा ए है, सारी बर्बाद ही रहे है। फूफा तो न्यू कहवै था भाई, मेरे सिर नै क्यों आड़ै ठीकरा फड़वा रख्या, तम बका रहे हो छोरे नै। किमे ना इसा। अर सुन, चल ले, मैं कहूँगा तेरी बुआ ताईं। बुआ तै कहण की कोई जरूरत कोन्या है। चल तू मेरी माँ तै बात कर ले, न्यू कह दे मामी न्यू बात कोन्या बणै है। हाँ। ठीक सै नी? अर फिर मैं उरै रह्या करूँगा। बस तो, अर तन्नै प्लाट ही दे दूँ तो मेरे ला। ना यार। क्यों? न्यू तो मन्नै जाणा ही पड़ेगा, ब्याह शादी तो मेरी उड़ै ही होगी। ले करिए बात मेरी माँ तै। हाँ जी, तूने बैठ के बात कर। हेलो, मामी राम राम है। रीना ए। अड़ै खाण खाण आ रही है तू, खाण अर सोण। तेरा यो ए काम है, दूसरा काम है कोन्या? भाभी, सोऊं कोनी थी, लत्ते धोए थे ना कल, उनकी तह करण लाग रही थी। उनकी तह पाछै कर लिए, पकड़ इंडी अर पाणी लिया। शर्म तो आंदी कोनी होगी, मैं हैं? भाभी। और तेरा बाबू ल्या होगा, तेरे ती कहूँ राम नाम तेरा ही होगा रीना। भाभी, गाम में मेरी लुगाई टोकेंगी, कोई काकी न्यू कहेगी बेटी ठीक सै के, मैं कोन जांदी भाभी। क्यां तै कोन जांदी? अर के टोकेंगी? के कांड करके आई थी इसा पाछे नै? के बात है? बोलण दे किमे। माए, और इसी कोई बात कोनी, मन्नै काम का यहाँ रखा जाएगा, कोई टोकेगी तो मैं जा तो कोन जांदी। भाभी, और काम करवा मेरी बात सुन, 5-4 दिन खातर आई थी ना, तो आड़ै तेरा छापा ही क्यों हो रहा है? तू लिकड़ती क्यों ना आड़े तै? 5-4 दिन खातर कोनी, उरे रहेगी भी आ, किते ना जावे। आड़े क्यां ती रहेगी? एक बार तो ये मुश्किल तै काढी थी, फेर ये आड़े आके बैठ गई। तो भाभी, मेरा के घर कोनी, इसी बात करण लाग रही तू। तेरा घर कोन्या, छोरी का ब्याह पाछै सांसरा घर हो है, आड़े तेरे भाई का घर सै। अर बतेरी डट ली, कह तो आड़े तै लिकड़ ले, अर जा आड़े रहोगी तो काम तो करणा पड़ेगा। तन्नै पाणी चाहिए ना, चाहे माँ ले आओ चाहे बेटी ले आओ, पाणी माँ बेटी ले आओगी, तन्नै कोन जाणा। क्यों? या बात की जद्दी सै, पाणी ले आओगी तो छोरी ले आओगी, तन्नै लेणा है कोन्या? मैं ले आऊंगी। माँ, कोनी लेणा। क्यों राड़ करण लाग रही है? कोई बात ना भाभी, मैं ले आऊंगी पानी। राड़ की जड़ तो तू सै, तू नाश करवा रही है इस झुंड का, उजड़वा के मानेगी। आगी तेरे समझ में? के उजाड़ दिया? कसर भी के छोड़ राखी है, उड़े तो अपने माणस नै खाया ही, आड़े भी खा के मर रही है, मैं का देना? रेखा चुप हो जिए। क्या दे? लाग रही है तै? के कर देगी? मैं फालतू बोलूं हूँ, तन्नै इसका ना दिखता, यो छापा बैठ गया आड़े छाती पा के। मेरी वजह तै लड़ो ना माँ, मैं ले आऊंगी भाभी। हाँ, ले आ, ले आ। ल्या। जोण सा भी काम कहोगी ना, वो ही कर लिया करूंगी। करेगी? और मेरी माँ तै तो राजी बोल लिया कर। तू अपना काम कर ले, वो मेरा काम सै, किस तै राजी बोलना और किस तै नाराज होना है। तो तेरे के आड़ै बड़ पीपल लागेंगे, न्यू तो बता दे मन्नै। तू तो चुप रह, जब तन्नै अपने छोरे का बसाणा है ना, तो चुपचाप इसनै काम कर लेण दे, अर ना तो इसनै आड़े तै काढ देगी तो भला घर में रहेगी। माँ, मेरी भाभी ठीक है, किमे घटी बधी होगी ना माँ, यो लालचन मेरे पै लाग जाएगा। बाई का उजाड़ दिया छोरी नै। चल बेटी। मैं ले आऊंगी माँ। ओहो हो, कितनी सूधी बणन लाग रही सै। जो इसतै सूधा तो दुनिया में कोई सै कोन्या। पड़ गई होगी तो कालजे में ठंडक है। ल्याण लाग रही होगी बे। हाँ, तो फिर ले आवेगी। फिर क्यां तै पड़ पड़ लाग रही है करणी बे? रोटी नहीं खाती। न्यू फ्री का खाण नै किते कोन्या मिलै। तो रोटी तो भी खावै सै। हाँ, तो मैं करूँ हूँ, और मेरा तो घर सै, अपणे सासरै जाके किम्मे खाओ, मैं इन्नै कती ना टोकूं। अड़ै रहवेगी ना, तो मन्नै कोनी सुहावै न्यू। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। दर दर की ठोकर खाती फिरूं, हाल होया सै मेरा बेहाल। आंख में आंसू, दर्द सीने में, कुण करे इब मेरी संभाल। पहली गलती सै मेरी के मैं आज भी जिंदा सूं। दूसरी गलती दो दो बेटी, बिना पंख का परिंदा सूं। धक्के दे के मेरी सास नै, धक्के दे के मेरी सास नै, घर तै आज दिया निकाल, घर तै आज दिया निकाल, घर तै आज। देख ले, ठाठ तै सोण लाग रह्या सै। इसनै के चिंता सै? ना, चिंता इसे ना हो, तो वा क्यां नै बोलै इतनी? सो गए? हाँ भाई, आंख भी खोल लिया कर, 24 घंटे आंख्यां नै मीची राखै। हाँ, 2 मिनट आंख लाग गई तो 24 घंटे मीची राखै। के बात सै? बैठ जा, बैठ जा, नहीं नौकी। म्हारा जीणा हराम हो रह्या है, छोरी का जीणा हराम हो रह्या है। हाँ भाई। फिर जीणा हराम तो मेरा भी हो रहा बाबू। हैं? उससे कलेश तो तड़के नाड़ पड़्या था। पांडा छुटवा ले, हम कित जावां? भाई, मेरी सुण ले, ये इसे इसे बोलना म्हारे तै सुणे जा ना बात। न्यू कह सै, मेरा घर सै, तू के मांगे इस घर का है? अर इस घर में खावेगी पीवेगी ना तो काम करणा पड़ेगा। आज गधे उसके सिर पर डेगचा धर दिया। हाँ रे, उसनै शर्म ना आई? शर्म होंदी माँ, तो के ओड़ काम कर देगी वा, हैं? वो छोरे ताईं काम की कहे के? फिर वा तो गेल लाग रही है ना, और मैं न्यू सोचूं हूँ, यो घर बसा बसा रह जा, ना कोई तो फिर समझाण का फर्क हो सै भाई, समझा। और भाई जाड़ गेल ना पड़्या कर छोरी का। बाबू, बातां तै के समझाई कोनी है, मन्नै बेरा है, यो लात घूंसा करणा पड़ेगा। भाई, लात घूंसा तै फिर के होगी? तड़कै वाए बात सै, और नाम कमवा दिए तू आड़ै। न्यू कह देगी, अपणे खसम नै तो खाली वा पहले गित्ता धरण लाग रही है, अक मेरा और उजाड़ेगी। इसा काम कर ले भाई, सांप भी मर जाए, लाठी भी ना टूटे। परमात्मा नै बेरा कोनी किसी किसा काम? किसा काम? भाई, मैं कोन्या घर उजाड़ूं तेरा भी। कोई दिन मन्नै और दिन दे दे, मैं देखूं सूं को छोरा देखां। और फिर रीना नै ब्याह दी वहां पे, उसके लिए के करूं तो? बाबू, माड़ा मन क्यों कर रहा है? अक छोरा के 1 मिनट में मिल जाएगा, हैं? एक म्हारी छोरी दूज पर होगी, तो छोरा भी कोई इसा ही मिलेगा। सुथरी ढाल घर देखूंगा भाई, जिब मेरी बेटी नै ब्याहूंगा, नहीं तो हमें जिंदगी भर का दुख हो जाएगा। रांद कोन काटूं मेरी बेटी की। देखेगा तू वो छोरा, मेरी बेटी मर लेगी जिब। जितनी तावळ हो सके ना स्याणा, इतनी तावळ कर दे बस। मेरी बेटी नै इस पिंजरे में तै काढ दे। जी तो मेरा भी बळै सै, मेरा के जी कोन बळदा। न्यू मेरी बेटी नै किसकै गेल लगा दूं मैं, कड़ै धका दूं मैं? बाबू, तू एक बात बता मन्नै, अक आड़ै उसकी बुआ ब्याह राखी है और न्यारा गोतियां का, प्रदीप नै जाणता होगा? हाँ, जाणू सूं भाई। आया था एक दिन, बोल्या वो अशोक नै घाली, मन्नै कही कोन थी, जाके आइए। मैं जब वो रिश्ता हो जा तो किमे दिक्कत सै? भाई, वो छोरा कुंवारा सै, या के बात बणेगी? तो बूझ लियो स्याणा, बूझ्या तै बेरा पाट्या कर, उसकी बुआ तै कर लियो बात। अपणी सोई तू पर सै बेटा। 5-7 साल हो गए मेरे साथ रहा है, मेरे साथ पढ़्या है, और उसनै मेरी कोई बात ना मोड़ी है। तू न्यू बता दे, कोई आंट नहीं लागै ना? किमे आंट ना लागे बेटा। किमे कोन लागदी। ब्याह जाया कर न्यू, कोई दिक्कत ना सै। जड़ै बुआ ब्याह रखे ना, तो उड़ै भतीजा ब्याह्या जा करै। तो फिर उसकी बुआ तो दूसरे गोतियां के सै यार, वो न्यारा कुणबा। हाँ, तो कोई दिक्कत ही कोनी फिर। दूसरे पाना में रह सै, दिक्कत कोनी। अर बाबू बात सुन, अर माँ, उस रांड का आगे कोई जिक्रा नहीं होणा चाहिए, ठीक सै? बेटा, मैं तो उसके धोरै भणक भी ना पड़न दूँ, तो जिक्रे की बात करै सै। हाँ तो भाई, घर में बड़न के चोर हो रहे था। हाँ, टूक तेरा कोई सुख कोनी। इसे इसे बोल बोली सै, बस पूछे मत, कालजे में धरे सै मैं। अरे घेर में आके टेम काटां। रीना, बेटी आड़ै क्यां तै बैठी सै तू हवा में, देखिए बाल चालै सै सीळी, भीतर सो ज्या। हाँ, लकवा लाग जागा तेरै, शर्म तो कोनी आंदी होगी। या झाड़ू इन्हें दे दे, या ठीक रह जा, क्यूकरे घट जा किमे। हाय, इतनी बुखार में सिलगण लाग रही सै, रोटी तार ले, अर तै या बात बोलै है। इसका अर बुखार के मांगै? एक बात बताऊं, इसका फेर रास्ता देखोगे, फेर गाडोगे इसनै किते। तन्नै या छोरी छोरी दिखै है, यो छोरा कती नहीं दिखता। इसकी कड़ी तरवा कर इसके कड़ पै बांध दे। शर्म तो कोनी होगी रेखा तेरै थोड़ी बहुत? आए, जली भी होया कर फेर इतनी नहीं, तो जूती काढ के गेल लाग रही इसकै। मतलब सारा सब कुछ मैं ही देखूं, मेरै शर्म हो, या बेशरम बणी बैठी, तन्नै कती शर्म नहीं आती, हैं? कती न्यू नहीं दिखता अक मैं के कहण लाग रही सूं, भाज जा नी किसे नै लेके। रेखा, बहू है तू, ये देली पार मत करै, जो भी मुंह में आवै वो काढ दे। मैं ठीक कहण लाग रही सूं। भाज जा किसे नै लेके, खर्चा बचेगा मेरा, इन्हें खसम मिल जाएगा। बेशरम किते की, हांडै खसम की मारी। ओहो, छाती कै ला ले, छाती कै ला ले। छोटा बालक सै तो रोवैगा इब। कदे की मर जांदी गोली फांसी खा के ना। किते ना मर रै तू, किते ना तेरा जी लिकड़ै, हमनै खावैगी तू। जब माँ बाप की इज्जत का ख्याल ना होता तो भाभी, बस इनकी मारी मरी जीऊं मैं। ए बेबे, हमनै ना इज्जत चाहिए। मन को परा नै हो ले मेरी छोरी तै। मेरा हाथ लाण की जरूरत नहीं है, बना दूंगी। परा तै बात कर ले बस। के बात है? वो तो ली, क्या बात हो ली? घेटी में गूंठा दे देगा, जी लिकड़ जाएगा क्यूकरे? देखा, भूल जाऊंगा ले। अब तो मेरा छोरे की बहू सै। अच्छा, मेरा हाथ है कोन्या, गोड़ियां नीचे दे लूंगी माँ बेटियां नै। कब है के न्यू बता दे। या मेरी छाती पर सांप लोटण लाग रहा सै, मन्नै कती नहीं संभारिया। फुटियां का अच्छी नहीं लागती, भुंडी तोबरा सी। बेटा बस, ना रोवै, इसका किम्मे कोनी जावै। या तो चाहवै जावै का। बस। इसका के घट जाएगा? म्हारे घर में कसौण करण की कती जरूरत नहीं है। कड़ा अड़ाण लाग रही सै आड़ै। भीतर चाल जा, बस बहुत हो गया। चाल जा आड़ै। चाल जा। मेरो तो सच्ची करो, एक ईंट मार के सर फोड़ दूं। जी तो मेरा भी बड़ा ए करै सै अक मैं इतनी बोलण तै पहले टेटुआ दाब दूं। बेटा, ए बेटी, मेरे कानी तो देख ले तू, ए अपनी माँ कानी देख। थारे कानी देख के बैठी हूँ, मन्नै तो कदे की भी सोचूं मैं। बाण आली की बाण ना जाया करै। इसनै तो बेशर्म का पल्ला तार रखा सै। उघाड़ी हो रही सै, न्यू शर्म नहीं आती। ए माँ, ना बद्दुआ भी ना दे सकती मैं। मेरे भाई के लागेगी जाके नै वा। अपनी जबान गंदी करै सै या। न्यू कहा करै ना, भुंडा बोलै सै तो अपने ऊपर पड़ै सै। अपना के ले सै? अब मन्नै और बोलना पड़ जा सै गेल गेल। कोई बात नहीं, ना माँ, तू कुछ मत कहा कर ना। बस, बस, बस। कोने को, किमे कोनी को। और चाल भीतर चाल। लाडो न भीतर। बेटा देख ले, तेरे हाथ में बात सै या, तू हाँ करेगा कि ना करेगा? कि मैं तो के बता सकूँ इस बात में, बाकी मेरी तो अशोक के गेल्यां दोस्ती ही थी, रिश्ते तक तो बात सोची कोन्या। प्रदीप, इसी बात क्यों सोचां थे, लेकिन किसी के ऊपर भीड़ पड़ै है ना, जिद्दे बेरा लागै है अक माणस का माणस कद काम आवै है। अर मन्नै जो ठीक लाग्या ना, वो मन्नै कर दिया। इब तू न्यू बता दे, तू एग्री है कि नहीं? तन्नै दोस्ती का वास्ता है। बेटा, दोस्ती तो रिश्तेदारी में ही बदल जाएगी, अगर तेरी हाँ हो तो। फिर तो इन हालातां के हिसाब से तो मन्नै बुआ का घर भी छोड़ना पड़ेगा, क्योंकि उरे की उरे कुकर रहूंगा मैं? प्रदीप, तन्नै तेरे घर नै तो जाणा ही है, अक सारी उम्र उरे रहेगा तू? बेटा, तेरी बुआ तै देख बात कर ली, तेरे फूफा तै भी कर ली, वो तो न्यू कहैं सैं हमनै इस रिश्ते तै कोई दिक्कत कोन्या। ये प्रदीप तै और पूछ लियो, ये तू हाँ करे तो फिर तेरे माँ बापू तै ही बतला ल्यांगे। जे बुआ फूफा नै कह दी तो इब उसमें मैं के कह सकूँ? कोई ना, जो अच्छा लगे वो सही। बस प्रदीप, मन्नै तेरे तै यही उम्मीद थी। Our new कहा करें स्याणे माणस, जागरा फूट के हांडी थ्याया करे है। अर म्हारे तो झागरा फूट की झागरा थ्या गया। मेरी बेबे ने अगर न्यू सुख मिल जाए ना, तो बेटा, छोरी बहुत दुखी हो रही सै, देख, के बताऊं, जीणा हराम हो रहा सै। और ये तो भगवान ने इसे दिन दिखा दिए ना। क्या हाथ मेरी बेटी का दोबारा रिश्ता करूँ मैं? अरे तू, 7-8 साल हो गए, तन्ने तो मेरा घर देख्या है, हैं? मेरे घर में इसी कौन सी कदे किंतु परंतु होई हो? फिर भगवान रूस जा ने, उसका के कोई चारा ना। ठीक सै अशोक, मन्ने कोई दिक्कत कोन्या। तो ठीक सै बेटा, तो कर ले तेरे माँ बापू तै बात। ठीक सै। ठीक। माँ, जाऊँ मैं, पर माँ एक बात और कहना चाहूँ। बोहड़ के कदे इस घर की देहली नहीं चढ़ूंगी माँ। बेबे, किसी बात करण लाग रही है तू? भाई। शुभ शुभ बोले, घर की देहली ना चढ़ूंगी। घर तेरा है। ना भाई, मेरे ती भाभी ने कई बार याद दिवाया है, ब्याह पाछे ना छोरी का घर ना रहता, अगला ही हो जाए। मेरी गेला भगवान ना करे माँ, बोहड़ के मन्ने बुरे दिन देखने पड़े। पर जै इसी नौबत आई ना माँ, मैं मर जांगी पर आड़े नहीं आऊंगी। किसी बात करो बेटा। अर भाभी देख भी ली एक बार, तेरे नू दुख होया करता ना, अक लेके जागी, लेके जागी। देख भाभी, खाली झोली जाऊं, कुछ ना लेके जानती तेरा। अर बस एक बात कहना चाहूँ भाभी, जिस तरह के हालात तन्ने मेरे खातर खड़े कर दिए ना, भगवान ना करे आण आले टाइम में तेरा औलाद हो अर छोरी हो अर उसकी गेला मेरे जैसी कहानी बने, जद तेरे नू समझ में आओगी अक एक बेटी का दुख के हो है, किन हालातां में तै वा बेटी गुजरे है। अरे पागल थोड़ी हूँ मैं, रो रो के ने मेरा बुरा हाल हो जाया करता। उड़े ना कड़े, उड़े समझी किसे ने, ना आड़े समझी। बेटी, छोरी होनी चाहिए, इसने के बेरा पाटेगा अक छोरी का दुख यो होया करे। ना, ना। बिना होई तो इसकी आँख खुले कोनी। रीना, इतनी बड़ी बददुआ मत ना देओ मन्ने। मैं फील कर सकूँ तेरे दर्द ने। दुखी होके दूँ भाभी या बददुआ, ना तो मन्ने भी बेरा है। या बददुआ मेरे भाई के भी लागण लाग रही है, पर के करूँ, आत्मा इतनी सता दी तन्ने मेरी। चलो बेटा। क्या ना तो कह बेबे, इसके नाते नहीं किए जाना है। जब बेबे आपके घर ना चाहे, आपका भाई भी गेली गुड़की आवे। जाओ बाबू, ध्यान रखिए अपना। ये बेटी नहीं होगी तेरे धोरे नू कहण ती अक बाबू दवाई ले ले, चा पी ले, ध्यान रखिए अपना। हे बेटी, हम जीवां हाँ, इतना आ जाइए, पछे पछे टाला कर दिया नानकी। ना बाबू, इस घर में मन्ने भी बेरा कोई कोन दे रहा ना। ना रीना, आइए जाइए दाऊ सुथरे ढाळ। अर मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, बहुत बड़ी गलती हो रही है मेरे पे, अर मैं या फील भी कर सकूँ। आगे तो तन्ने शिकायत का कोई मौका कोना दूँ। ना भाभी, जब तेरे धोरे मौका था ना, जब तन्ने इस गलती का एहसास कोनी होया, बेटी। तन्ने मौका खो दिया भाभी। किसने समझाण लाग रही है? ना तो भाभी, मन्ने यो ब्याह कोनी करना था, जब तम मेरा साथ दियो तो। मजबूरी मां कने यो कदम ठाणा पड़ा मन्ने, ताकि मैं इस घर में ते लिकड़ जाऊं, थारे पे बोझ ना रहूं। बहुत वार कर दी भाभी तन्ने, बहुत वार कर दी। और हम तो भाभी भाई घेर में रवांगे और नहीं रवांगे। ठीक सै, या बहू रह लेगी आड़े एकली। बाबू। तन्ने मुबारक हो तेरा घर।